जोहार, जय छत्तीसगढ़। हमन पहुँचे हन यहाँ ग्राम बेदर, जो कि यहाँ मस्त सुंदर भांटा के खेती करत हे। हमर बीच में है मोहित राम साहू, जो कि एक सफल किसान है। देख सकत हो, एकर बारे में हम पूछबो कि ये कौन सा किस्म के भांटा के खेती लेथे। और साइज देख सकत हो कितना सुंदर है, कलर कितना बेहतरीन है। और बात करबो, हमर बीच में है किसान मोहित राम साहू जी, जो कि ग्राम उमरिया के आय। का पहले? मोर नाम मोहित साहू, ग्राम उमरिया। मैं अभी 2-3 साल से मतलब भांटा के खेती करत हूँ। कल्याणी भांटा। एकर किस्म का नाम है? कल्याणी भांटा। और ये ग्राफ्टेड भांटा के कितना पड़ जाथे? यह पहुँच के 12 रुपये पड़थे एक पेड़। और जो ये रस्सी बांधथा, ये कतेक दिन में बांधे लगथे? तो जैसे जैसे बढ़थे ना, तो ये तरफ, दोनों तरफ मतलब तोड़े में परेशानी होथे, कचरा मारे में परेशानी होथे, दवाई डाले में परेशानी होथे, उसमें एला बांधे पड़थे, जैसे बढ़थे ना, तो उसी से बांधे पड़थे, बांधे पड़थे रस्सी। ये भांटा यदि लगान पौधा, तो कितने दिन में फल देखना चालू कर सकते हैं? ये हाँ, कम से कम 30 से 35 दिन में मतलब फल आना चालू करथे। अच्छा मतलब देखभाल सबे अच्छा कर खातू माटी है तो 30-35 दिन में फल आ जाथे। तो अभी वर्तमान में भांटा के कितने रुपया अभी रेट चलत हे मंडी में और खुला मार्केट में? ये लेथे, बारिश लेथे, मतलब कभी कभी 30 में लेथे, 25 में लेथे, 20 में लेथे, मौसम देख के बढ़थे। रेट तो जैसे कि ये भांटा के क्वालिटी इतना है रहिथे कि एकर साइज बढ़थे। एकर से बढ़थे नहीं, लेकिन बीमारी आथे मौसम के सेती, एकर से थोड़ा जल्दी तोड़े लगत। रेट भी थोड़े से अभी ठीक है। रेट ज़्यादा ओकर सेती जल्दी तोड़त हन बोलो। अब ये का चीज़ है? ये जेन दिखत ना, तेन कीड़ा है। ये में जेन मिठाई थे ना, वो खाए के का है? कौन सा बीमारी वाले हैं? ये फफूंद नाशक आथे ना सब, ओला खींच लेथे। ठीक है, जो एमा लग गए, ये पेड़ थोड़ा डिसमिस है, मतलब में बीमारी आ गई है। बीमारी अंदर से लगा गई है। तो हम बीमारी कंट्रोल कर लीजिए। यहाँ सुंदर ड्रिप के माध्यम से खेती होत हे। ड्रिप लगे हे, बढ़िया पॉलीथीन बिछे हे, जेकर से खरपतवार बन हे जो कम रहिथे और सुंदर साफ सफाई रहिथे। हमर बीच म मोहित भैया बताइस कि 1 एकड़ में 4 लाख रुपया के आमदनी हो चुके हे अउ करीब भैया 2.5 एकड़ के करीब म भांटा के सुंदर अउ सफल खेती करत हे, जो कि निरंतर 2 साल हो गए। ग्राफ्टेड भांटा लाथे, जो कि 12 रुपये के आसपास पड़थे अउ 35 से 40 दिन में फल आए के चालू हो जाथे। अउ जो बहुत ही सुंदर अच्छा तकनीक, ड्रिप के माध्यम से दवाई पानी के छिड़काव होथे, झिल्ली बिछे हे, खरपतवार बिल्कुल नहीं होवय, बहुत कम मात्रा में रहिथे, तोड़े में साफ सफाई रहिथे। तो किसान भाई मन ल सब देखना चाहिए, समझना चाहिए अउ ऐसी खेती करे के प्रयास करना चाहिए। सब किसान भाई मन ला अगर फल तोड़त हे, अगर मंडी ले जाना हे, तो ज़रूरी हे कि जो खराब फल हे और बाहर निकाले, कलर भी थोड़ा डिसमिस हे, ओला भी बाहर निकाल दे, जेकर से रेट सही मिले। तो देख भाई करत हे, खराब भांटा ल अलग निकाल के रखे हे। वीडियो देखे बर धन्यवाद संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।